इतिपिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुष धम्म सारथि सत्ता देव मनुष्यानां बुद्धो भगवति साक्षातो भगवता धम्मो संदिट्ठिको अकालिको एहि पस्सिकोपनयिको पश्चातं वेदितव्यो विन्योहीति सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उज्जुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अतः पुरुष पुग्गला एष भगवतो सावक संघो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यकृतं लोकस्याति इतिपिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुष धम्म सारथि सत्ता देव मनुष्यानां बुद्धो भगवति साक्षातो भगवता धम्मो संदिट्ठिको अकालिको एहि पस्सिकोपनयिको पश्चातं वेदितव्यो विन्योहीति सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उज्जुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अतः पुरुष पुग्गला एष भगवतो सावक संघो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यकृतं लोकस्याति इतिपिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु
लोकविदु अनुत्तरो पुरिस धम्मसारथिः सतः देव मनुष्यानां बुद्धो भगवति स्वाक्खातो भगवता धम्मो संदिट्ठिको अकालिको एहि पस्सिकोपनयिको पश्चातं वेदितव्यो विन्योहीति सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उज्जुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अतः पुरुष पुग्गला एष भगवतो सावक संघो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यकृतं लोकस्याति इतिपिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुष धम्मसारथिः सतः देव मनुष्यानां बुद्धो भगवति स्वाक्खातो भगवता धम्मो संदिट्ठिको अकालिको एहि पस्सिकोपनयिको पश्चातं वेदितव्यो विन्योहीति सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उज्जुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अतः पुरुष पुग्गला एष भगवतो सावक संघो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यकृतं लोकस्याति इतिपिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुष धम्मसारथिः सतः देव मनुष्यानां बुद्धो भगवति
स्वाक्खातो भगवता धम्मो संदिट्ठिको अकालिको एहि पस्सिकोपनयिको पश्चात्तं वेदितव्यो विඤ्ඤोहीति सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उज्जुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अतः पुरुष पुग्गला एष भगवतो सावक संघो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यकृतं लोकस्याति इतिपिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुष धम्मसारथिः सतः देव मनुष्याणां बुद्धो भगवति स्वाक्खातो भगवता धम्मो संदिट्ठिको अकालिको एहि पस्सिकोपनयिको पश्चात्तं वेदितव्यो विඤ्ඤोहीति सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उज्जुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अतः पुरुष पुग्गला एष भगवतो सावक संघो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यकृतं लोकस्याति इतिपिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुष धम्मसारथिः सतः देव मनुष्याणां बुद्धो भगवति स्वाक्खातो भगवता धम्मो
संदिट्ठिको अकालिको एहि पस्सिकोपनयिको पश्चात्तं वेदितव्यो विඤ्ඤोहीति सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उज्जुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अतः पुरुष पुग्गला एष भगवतो सावक संघो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यकृतं लोकस्याति इतिपिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुष धम्मसारथिः सतः देव मनुष्याणां बुद्धो भगवति स्वाक्षातो भगवता धम्मो संदिट्ठिको अकालिको एहि पस्सिकोपनयिको पश्चात्तं वेदितव्यो विඤ्ඤोहीति सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उज्जुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अतः पुरुष पुग्गला एष भगवतो सावक संघो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यकृतं लोकस्याति इतिपिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुष धम्मसारथिः सतः देव मनुष्याणां बुद्धो भगवति स्वाक्षातो भगवता धम्मो संदिट्ठिको अकालिको एहि पस्सिकोपनयिको पश्चात्तं वेदितव्यो
අබ්බෝ විඤ්ඤෝයිති සුපටිපන්නෝ භගවතෝ සාවක සංඝෝ උජ්ජුපටිපන්නෝ භගවතෝ සාවක සංඝෝ ඥායපටිපන්නෝ භගවතෝ සාවක සංඝෝ සාමීචි පටිපන්නෝ භගවතෝ සාවක සංඝෝ යදිදං චත්තාරි පුරිස යුගානි අත්ථ පුරිස පුග්ගලා ඒස භගවතෝ සාවක සංඝෝ ආහුනේයෝ පාහුනේයෝ දක්ඛිනේයෝ අංජලි කරණීයෝ අනුත්තරං පුඤ්ඤක්ඛෙතං ලෝකස්සති